राम राम जी सारया ने, आज के मेरे ब्लॉग में आपका स्वागत है। आज बनावां भाई चा, आज रवि की मम्मी तो है नी, तो भाई चा मन्ने बनानी पड़ेगी खुद ही खातर भाई। मन्ने भाई गेर दिया पानी भाई पतीला में, और गैस चालू कर दी भाई। गैस चालू कई आन में हुई, फिर थोड़ा यो लाइटर थोड़ा खराब हो रहा है, तो भाई मैं चाय पत्ती गेरण खातर देखा, चाय पत्ती थी ए कोनी भाई। फिर मैंने उल्टे गैस बंद करी, फिर मैं गया भाई नीचे छोटू की दुकान में। उन्होंने चाय पत्ती का पैकेट लिया, एक नमकीन का पैकेट लिया भाई। चाय पत्ती का पैकेट मैंने रताया डब्बा में, फिर चाय पत्ती गेरी भाई पतीला में। चाय पत्ती गेरे बाद फिर चीनी गेरी भाई, फिर उसमें उबाल लिया भाई। फिर मैं भूल गया भाई, अदरक रह गई भाई, अदरक के कूट के गेरी भाई। फिर मैंने अदरक कूटी और फिर गेरी, फिर उबाल लिया और फिर वह उबल गई चाय। उबले पाछे फिर यो दूध तो रहेगा। फिर मैं इतना पाछे तो फिर बंदर भाई दो केले धरे थे बंदर में, केले ठा लिया भाई, एक तो याड़े पड़ गया और एक ठा लिया। वो देखण का तो बंदर जा लिया था, केला खा गए और जा लिया था। फिर इतने देखा तो चाय उबलने लाग रही थी भाई, फिर आके मैंने दूध गेरिया उसमें भाई, अपने हिसाब का दूध गेरिया, मखा थोड़ा धोली धोली ठीक रहेगी। फिर उसमें उबाल आ गया भाई सही ढाल, दो तीन उबाल दे पाछे फिर मैंने अपने मग्गा ला, थोड़ी फालतू चाय बन गई, मखा भाई छोटा मग्गा ला तो थोड़ी ऊपर खंडेगी, तो बड्डा मग्गा ले लिया, तो बड्डा मग्गा लिया भाई, उसमें सारी चाय घाल ली, वो घणा हो गया। फिर नमकीन का पैकेट लिया था भाई, अपने नमकीन का पैकेट के लिया, अपने चाय पी ली बस, सारी सिमटा दी भाई। फिर मैं गया भाई टेंट का सामान ले घाल लिया हमने, फिर हमने बीड़ जाना था टेंट का सामान ले गए, तो हम बीड़ पहुँचे भाई टेंट का सामान ले गए। बीड़ पहुँचे पाछे उड़े तार दिया भाई सारा सामान। मैं रवि थे, हमने सारा सामान तार दिया भाई, उनकी गिनती गिनती करा के फिर अपने दे दिया उनकी सामान। फिर हम गाड़ी में बैठ के उल्टे आ गए भाई। फिर उल्टे आए बाद फिर मेरा नु आया, मान ले देखा छोटू का के कार्रवाई कर रहे मजदूर मिस्त्री, तो वह मैं गया उड़े, दो मजदूर तो बैठे थे, मुरारी और बैठे थे चाय की बाट में भाई। मैं भीतर गया तो वह देखा तो ऊपर भी मिस्त्री लाग रहे थे भाई, और फिर मैं भीतर गया तो चाय उबलन लाग रही थी। तो चाय उबलन लाग रही थी, तो फिर छोटू वाली बहू ने बोली, "ले तू ऊपर जा तो ले चाय भी ले जाइए।" मैं कहा, "ले दे दे भी तो ले।" मैं ऊपर गया तो वो मिस्त्री उसे लाग रहे थे, कुआड़ चढ़ाने लाग रहे थे, पल्ले चढ़ाने थे गेट इनका कुआड़ा का, चौखटा का उसे पलाई वाले। तो वो उनका बतला, फिर उनकी चाह चू दी भाई, हंसी मजाक चलेगा। फिर मैं आ गया नीचे भाई, नीचे आए पाछे फिर अपने देखा तो और मजदूर भी चाह चू पीने लग गए भाई। फिर मेरी माँ ने बोली, "ले दो केले ले आइए।" मैंने दो केले ले दिए भाई, 20 रुपये दिए थे मेरी माँ ने, 20 रुपये, 10 रुपये तो केले लिया, 10 रुपये और उल्टे देने लग गया। मेरी माँ ने बोली, "ना, उनके भी केले लिया, माई भी कौन ले आए जाते वहाँ, फिर ले आइयो तुम।" फिर मैं अपना भीतर आ गया भाई, फिर मेरे याद आया, मैं जा रोटी और ले आंदा भाई। फिर मैं ऊपर को चढ़ गया, तले गया, फिर मिस्त्री ने बोला, "तो सारी वीडियो बनाए जा है, दे भी फोन ने।" मैं ले बंद कर दिया वीडियो ने। फिर मैं नीचे गया भाई, उड़े जाके मैं ले रोटी घाल दे रही माँ, तो मेरी माँ ने रोटी दी घाल दी भाई। फिर उल्टा आया तो तले को आ गया, मुरारी और लाग रहे थे काम, और फिर मैं अपना घाल के रोटी बोली आया। फिर मैंने रसोई में अपना थोड़ा घाल ली खाण खातर। फिर खाण खातर बढ़िया सौदा नहीं था। फिर मेरे नु आ गई, मखा लासी तो है, मखा लासी का नमकीन का पैकेट लिया, मखा रायता बना लिया। फिर मैंने वो नमकीन का, ये लहसुन वाली नमकीन ले आया, और फिर एक प्याज काट्या, और फिर लासी में नमक मिर्च गेर के, और प्याज गेर के, और वो नमकीन गेर के, और रायता सा बना लिया भाई। बढ़िया सा रायता मखा ले भाई, इसे गैल खाई जाए बढ़िया रोटी नू, एक नंबर का। और बनया तो भाई, मनु एक नंबर का टेस्ट आया भाई बना के खाण में। क्यों, रवि की मम्मी तो थी नहीं भाई, मैं एकला था, रवि था भाई, रवि स्कूल में जा लिया था और मैं रह गया था एकला। तो मैंने वो रायता बनाया और नू एक नंबर का गजब का रायता बन गया भाई। और अपने खा के रोटी ले गए, रोटी सारी, और उड़े बैठ के खटोला भाई और खाण लग गया भाई। रोटी खाए पाछे लोट गया भाई, लोटे पाछे फिर एक जना रुका आया, नू बोला पंचर लाइए, मैं नीचे गया भाई। नीचे जाके देखा तो एक रेहड़ी ही थी, उसमें पंचर हो रहा था, मैंने ठा के रेहड़ी में पंचर लगा दिया भाई। एक टांग की ठाई थी उसकी रेहड़ी की मैंने। इतना फिर वो मिस्त्री उड़े का काम करके फिर मेरे धोरै आ गया भाई, बोले, "ले तेरा भी वो पल्ला चढ़ाना था बाथरूम का।" मखा, "हाँ चढ़ाना तो था वो मिस्त्री।" बोले, "ले अभी तो पल्ला ले आए रखा था वो मैंने।" तो अपने उन्हें भी काट पीट के सही ढाल अपना काट दिया और काटा पीटी करके उसका सेटिंग ही करके और अपने वो पल्ला लगा दिया। तो फिर लगाए पाछे मैंने देखा, वो मैं देख तो लिया किसा चढ़ा है कि ऊपर की सेटिंग सही ढाल हुई है कि नहीं। तो मैंने खोल भेड़ के सही ढाल अच्छी तरह नू चेक करके और जब देखा वो मैं, ओहो, जिसा आ गया भाई ना, साकड़ कुंडी बढ़िया ढाल ला दी भाई, वहाँ बढ़िया काम कर दिया भाई। बहुत अच्छा काम करया भाई मिस्त्रियां ने। ये बास के थे भाई मिस्त्री, पुट्ठी के थे, बास दुकान के थे। तो इतना में भाई खुड़का होया, वो बेरा नी के हो गया, वो हाँ देखा बाहर जाके, ऊपर आ गया था मैं, बाहर जाके देखा तो बड़ा ही ट्रक आ रहा, ट्रक आ रहा था और आदमी भी घणे झूम रहे थे। वो मखा भाई के सिस्टम हो गया यो, इतने के रोला हो रहा है, के खुड़का हो रहा है। फिर देखा तो वो पूरा लंबा उड़ाली एक मशीन ही आई, वो ना हड़म्बा बोलिया आराम दो भाई, वो तो बेरा नी के बोलो हो, हड़म्बा मशीन ही आई वा, वो आई थी नाला नूला खोदण खातर भाई, पानी चढ़ रहा ना खेतां में, तो खेतां में तो पानी काढण खातर वा हड़म्बा मशीन मंगाई वा गाँव वाल्या ने। तो वा मशीन आई वा, वो बहुत बड़ी मशीन वा, तो मैंने तो पहली बार देखी इतनी बड़ी मशीन वा। हैं, हूँ देखी तो है कई बार, फिर आंदे जांदे देखी तो दिमाग राय आ गई वा वहाँ। ले वा, ऊपर तारां गाड़े थी वा, तार जान भी आड़े तारी अड्डा है भाई, और मैं था नहीं जब तार जाने, तो वो अड्डा वा तारी थी, तो जब देखी वा मैंने, वहाँ वा बेरा नी क्यूकर के जाओगी वा, या फिर ऊपर तारां तले ने लंबा उठ करके वा तारी और वा गई वो मशीन। तो फिर मैं अपने भीतर आ गए, देखा तो अपने सो गया भाई, लोट गया, टीवी देखने लग गया। तो दोस्तों,